आवा। छोड़ साले बारूद, हमन ला, हमन लासा फोरे जाबा। दू तीन दिन हो गे साला माचिस के डब्बा में बंद करके राखे हस। तोर चक्कर में ती लासा फोरे नी पात हंव, पेट में पोकर्री हो जाही। छोड़ हमन ला, हमन बमरी पेड़ में जाके लासा फोड़बो। तुमन के मुंह ला बंद रखा अउ चुपचाप नहीं आवा एती। नी तो माचिस के डब्बा ला हला हला के तुमन ला जान सहित मार दहा। एक घा बस अउ नरियाबो, तेकर ले छोड़ देबे, हाँ। हाँ, हाँ, ठीक है, छोड़ दिहा, लेकिन छोड़े के बाद हमर गांव पारा मोहल्ला में दिखाई मत दिहा। साला हो खिक्का कथे चें के नरियात रहिथा। कान ह कंछत्ता जाथे तुमन के चक्कर म। हाँ हो ना, ठीक है, एकर बाद हमन जंगलेच कोती रबो, तुमन के गांव कोती नी आन। ठीक है, ता ले चल नरिया। काय बे बारूद, काला धर के राखे हस रे? अउ काला नरियाय बर कहत हस? मैं ह ना करिया कक्का, हमन के घर के पीछू म बमरी पेड़ नी हे, ओई म दू ठा झिंगरा ह आके अत्ती जोर से नरियात रहिसे। अब्बड़ टेम ले नची के कहत रहिसे, त मोर दिमाग ह खराब हो गे। त मैं ह ओ मन के दिमाग खराब करे बर ओ मन ला धर ले अउ माचिस के डब्बा म भर के राखे हंव। अउ माचिस के डब्बा ला मस्त हलात हंव, ते मन ह जोर जोर से नरियात हे। हे, उसने म तो मजा आ जात होही बे बारूद, झिंगरा मन नरियात होही ता। हाँ हो कक्का, मजा आ जात हे। हे, लेन ताऊ हला ना बे माचिस के डब्बा ला रे। अउ नरियाही ना त मजा आ जाही। नहीं, नहीं, बारूद मत हला। नरियात हन हमन, नरियात हन। हाँ, हाँ, चला नरियावा ता। नी तो तुमन ला साग में फोरन डाल के खा देबो। हाँ? छी। या तो मजा आ जात बे बारूद। दे भाई, ये झिंगरा मन ला मोला, हमर घर के ना होम थिएटर ह खराब हो गे हे। गाना चलत नहीं हे त ठीक लागत हे सुन्ना सुन्ना। तई ला लेके हला हला के सुनिहा। हाँ? अबे काका, मोर दिमाग म ना एक ठा मस्त आइडिया आए हे। काय आइडिया आए हे बे बारूद? हमन ना तो दुनो असने झिंगरा मन ला पकड़ पकड़ के माचिस के डब्बा म भरबो। अउ ना नान नान लइका मन करा ओला एक एक दू दू रुपया म बेचबो। एकर से ना हमन के 2-4 रुपया के कमाई घलो हो जाही अउ संग म टाइम पास भी हो जाही। हाँ, हाँ बे बारूद, तैं सही कहत हस। उसने करबो ना त ठीक रही। काय करबो का तबे साले काका अउ बारूद? अबे अच्छू बच्चू, बारूद ह ना झिंगरा मन ला माचिस म भर के रखे हे। अउ ओला हलाबे ना माचिस डब्बा ला, त मस्त नरियाथे। का कहे, झिंगरा ला माचिस के डब्बा म भर के राखे? हाँ, ओला माचिस के डब्बा म भर के राखे हन। अउ माचिस डब्बा ला हलाथन ना, त ओह मस्त चें कके नरियाथे। हाँ, साला हो। जिन साले गधा झिंगरा ला, वो नरियात नहीं हे, रोवत होही डब्बा म भर के राखे हा ता। काबर झिलबो, हमन पकड़े हन तेला। चुप साला बारूद। तहूं ला तो महूं भरा डब्बा म, कइसे लागही तेला बताबे। साला हो, आदमी अउ जानवर म फरक हे बे। जानवर ला कसनो रख, चल जाथे। लेकिन आदमी ह, आदमी ह नी चले। साला हो, सीधा से ढीला था कि नहीं तेला बतावा, नहीं तो मैं लूट के ढील दिहा। नहीं ढीलन बे बच्चू, एला बेच के हमन पैसा कमाबो कहत हन ता। उठ साला करिया, मैं ढीला एला। जा रे झिंगरा, जीबे खाबे। दादा! गा रे बारूद, गा रे, गा रे, गा रे, हमन के करोड़ों के नुकसान हो गे। ठीक करे रे अच्छू, ठीक करे। अब एक एक रुपया म हमन ह लइका मन ला झिंगरा बेचबो कहत हन, ते कइसे करबो काका? ए साला अच्छू बच्चू मन हमन के बिजनेस म करोड़ों के नुकसान कर दिस। वाह ला अच्छू बच्चू और करिया काका मियाँ, तुम लोग यहाँ पे क्या कर रही है? अगा हबीबी, एकर मैं अउ बारूद मस्त बिजनेस के प्लान बनात रहेन, लेकिन ये साला दुनो अच्छू बच्चू मन आके हमन के काम ला पूरा बिगाड़ दिस। ओ करिया काका मियाँ, उदास मत होती, अगर एक बिजनेस जाएगी तो हबीबी दूसरा बिजनेस का प्लान लेके आएगी। का बिजनेस के प्लान लेके आए गा हबीबी तैं हा? अरे बच्चू मियाँ, तुमको पता नहीं होती क्या कि गर्मी के दिनों में झिंगरा पेड़ों पे लासा फोड़ती है? हाँ, हाँ गा हबीबी, तैं कहत हस तेला मैं जानत हँव, झिंगरा मन ह ना पेड़ म लासा फोड़थे। हाँ तो ना, उसी को निकाल के हम लोग मार्केट में बेचेगी। हाँ? अउ कछु हे, ओला कोन बिसाही गा? अरे अच्छू भैया, तुमको पता नहीं होती क्या रे बाबा, उस लासे का मार्केट में प्राइस पूरा 2500 रुपया किलो होती। ए, का कहे गा हबीबी, लासा के 2500 रुपया किलो? हाँ बच्चू मियाँ, हाँ, दुबई में तो आजकल उसी का बिजनेस ज्यादा चलती है। अरे उसना कहाथस तब तो हमरो गाँव के नर्सरी कोती अब्बड़ अकन लासा फूटे रहिथे गा बमरी पेड़ म, जेला बेंदरा भलुवा मन ह निकाल निकाल के खात रथे। अरे हाँ रे बच्चू मियाँ, मैं उसी लासे के बारे में बात कर रही है। वही लासा ना एकदम गोंद के माफिक काम करती है, एकदम फेविक्विक जैसे। त ये गोंद अउ फेविक्विक मन वही लासा के बनथे का गा हबीबी? अरे हाँ रे बारूद मियाँ। हे, उसने त चला ना गा हबीबी, हमू मन जाबो जंगल लासा निकाले। वाह अल्लाह, तो चलो ना रे बाबा, इसीलिए तो मैं तुम लोगों को बुलाने आई है। अपने अपने लिए लासा निकालने का जुगाड़ रख लो और चलो जंगल में। हाँ हाँ, चला चलबो जल्दी जंगल मा, अउ अब्बड़ अकन लासा ला निकाल के बेचना हे। अतका दिखत हे ततका बम्बी पेड़ हा हमन के। एमा के जतका लासा ला हमन निकालबो, तुमन ला नी देन। तुमन जावा अउ अंते अंगत के पेड़ ला देखिया। कैसे रे गोल्डी बारूद? हाँ हाँ काका, तैं सही कहत हस। त साले करिया, सब कोई तो साहजी हन रे। सब कोई के लासा ला मिला के बेचबो का जादा रेट मा? आहा आहा, हमन नी अन तुमन के संग मा साहजी, हमन अकेला अलग निकालबो। वाह अल्लाह मियाँ, ऐसा क्यों कर रही है रे तुम लोग? ओ मियाँ, तुम लोग तो हमको बीच में गर्लफ्रेंड के जैसे धोखा दे रही है। हाँ हाँ, हमन कोनो ला धोखा ओखा नहीं देथन। धोखा तो बीच मा देथे तेला कथे। हमन तो निकाले के पहली कह दे हन। हाँ, हमन तीन झन रबो अउ तुहू मन तीन झन रहा। हाँ हाँ, लेवा चला, ठीक हे। अउ बाद मा लासा नी पाहा ना, अउ साहजी रहिबो कहिहा त बीच मा नी रखन। अरे वो चीज तो हमन ला तुमन से कहना रहिसे कि बाद मा लासा नी पाहा त हमन के तीर मा लगिहा मत। अपन अपन आए हा त अपन अपन दम मा निकाला लासा। कैसे आ करिया काका? हाँ तबे साले बारूद, बन गे हमन के पार मा नी असता तैं हा। बहुत एक बेर दिक्कत हो जाथे तोर संग मा। साले एक एक रुपया तक बर उठास, एक एक रुपया के भी बहुत हिस्सा मांगथस तैं हा। देख के रबे करिया काका, ये साले बारूद हा ना एक एक रुपया ला कूटी कूटी करके बंटवा देथे। हाँ, का कहे, उसने करथे हा? नहीं का बे काका, ठगाथे मन हा। वाह अल्लाह मियाँ, काहे कचार करिया कर रही हो रे बाबा? ओ मियाँ, चलो ना भाई, ये सब के सब एक के संग रहेंगे। क्यों अलग अलग ग्रुप बना रही है? ऐसे में साहजी करने में दिक्कत हो जाएगा तुम लोग को, और जंगल में घूम जाओगे तो तुम लोगों को बड़ा समस्या हो जाएगी। मियाँ, तुम लोगों को तो पता होती कि इधर बेंदरा और भालू सरेआम घूमती रहती है, किसी को हबक के ले जाएगा तो मरना हो जाएगी। का कहे, एती बा बेंदरा भालू सरेआम किंदरथे? बाबा भाई गे, सबे के सब एक के संग रबो। उसने मा फायदा घलो हे, कोनो पायन ता कोनो नहीं पायन ता बरोबरी हिस्सा मिलही। हाँ त चला चलबो, इकरा ले लासा निकालबो, अब टाइम पास मत कर, बहुत टाइम हो गे। हाँ चला, इकरा चालू करबो सब झन। हाँ हाँ, ई मेर ले चालू करबो रे करिया। चला, कोन कोन चढ़िहा, बच्चू, हबीबी? मैं तो चढ़बेच करिहा। ये पेड़ मन में तो अब्बड़ अकन लासा हे, माला माल हो जाबो। चला ता तुमन चढ़ा, हमन नीचे मा हावन। हाँ हाँ ठीक हे, चला। तुमन जतका लासा ला बिनिहा, हमन करिया दुनो चढ़त हन। हाँ हाँ चल चढ़बो। वाह अल्लाह, अच्छू अउ करिया काका मियाँ, देख ताक के चढ़ती रे बाबा पेड़ में। तुम लोग जूता पहन के चढ़ रही है, गोड़ अगर फिसल देगा ना तो तुम लोगों का मुड़ी कान फूट फूटा जाएगा। अगा हबीबी, तैं टेंशन मत ले, हमन सोझे असने आमा खाए बा ठाड़ ताल पेड़ मा आराम से खसलत खसलत चढ़ जाथन। कैसे रे अच्छू बच्चू? अरे करिया काका मियाँ, तुम तो एकदम सुक्खा लबारी मारती है रे बाबा। मियाँ, तुम ताल पेड़ में चढ़ के आमा कैसे खाएगी? उसमें आमा थोड़ी फलती है। अगा गधा हबीबी, ओ ताल पेड़ हा आमा मा जुड़े हे। ताल पेड़ मा शुरू चघथन, ओकर बाद ओमा आमा पेड़ हा जुड़े हे ना, त ओमा चघ जाथन आमा खाए बा। साला करिया, अउ कछु जानथस? चल जल्दी चढ़ पेड़ मा। हम तबे चढ़त तो हाँ। चला बे, मैं पेड़ ला हलोरत हाँ। बिनिहा सब कोई लासा गिरही तेला। ये गधा करिया के एको कनिक दिमाग हे कि नहीं रे? फेर तोला का होगे बे बच्चू? सबके सब मुड़ी ला हल्का पाके कहत रथा। त साले गधा करिया, लासा पेड़ म फरे रथे का, जो कि हलोरबे त गिरही? ओला देखे नहीं, झिंगरा मन फोरे रथे, ओई म चटके रथे, भाला म कोचक के निकाल ओला। तभे निकलही लासा मन ह, तोर हलोरे से नहीं गिरे। ददा, साले बारूद तहूँ ई मन के पार हो गे रे। साला अतका बेर ले तैं मोर संगी रहे, अब ओ मन के पार हो गे हे। बाबू रे, मैं काकरो संगी नोहंव, मैं सिर्फ सच के साथी हंव। असत्य तो मैं कुछ हबे नहीं कहते, तैं जानते हस। भले तैं 2 पैसा एक्स्ट्रा देबे, त मैं तोर कोती हो जहां। बे अच्छू, दोती झुंझकुर कोती ल देखा ना रे। दोती करिया रंग के भालू अउ हिरन हवय कस लागथे रे। का कहे भालू? दादा। अब भालू कस नहीं हे, वो हिरन अउ करिया रंग के बोकरा कस दिखत हे। कइसे रे अच्छू, सही कहत हंव ना मैं हा? नहीं, दुनो हिरन कस दिखत हे बे। हैं, सही में दुनो हिरन हे का रे? हाँ हो बे बच्चू, दुनो हिरन हे कस लागत हे। हिरन हे त चला ना बे, फिर आजी कोती पिकनिक मना देथन। बस साले करिया, ला, आज एकर एक दिन पिकनिक मनाबे ना, तेकर बाद 12 साल ले जेल में पिकनिक मनात रबे। वाह ला बच्चू मियाँ, लेकिन चलो ना रे बाबा, एक बार तीर में चल के देखते हैं। अतका दिन हो गए, मैं आज तक कभू हिरन नहीं देखी है। हाँ, हाँ, हबीबी ठीक कहाथे, चल, चल के देखबो बे अच्छू। हाँ, हाँ, चलन त ठीक हे, हमू मन ह तीर म जाके देखबो हिरन ला। चल रे करिया, तैं जाबे कि नहीं हिरन देखे? काबर नी जाहाँ रे, काबर नी जाहाँ। तुमन हिरन ला देखत रहिहा ना, त ओला फेंक के एक भाला मारिहा, तेकर ले ओला धर के घर कलटी, गाँव घर में बेचना है फुल पैसा। हाँ, जाहाँ काबर नी रे, काबर नी जाहाँ। वाह अल्लाह मियाँ, तो चलो ना रे बाबा, चलो, लउहा चलती है, नहीं तो हिरन भाग जाएगी। हाँ, हाँ, चला, चला। त संगी हो, आगे का होही तेला देखा तुमन, मैं भाला लेके जात हँव। तब तक तुमन देखा पूरा वीडियो ला, मजा लेवा। जात हँव महूँ जाहाँ हिरन मारे। चुपचाप रह यार। धीरे धीरे रे, धीरे धीरे, हाँ। अउ आगे जाबो का हबीबी? अरे नहीं रे अच्छू मियाँ, ज्यादा पास में नहीं जाएगी, नहीं तो वो हमें देखेगी ना तो डरा के भाग जाएगी। हाँ, हाँ, बे, वो तो एक ठन करिया हिरन अउ एक ठन लाल हिरन कस लागथे रे। लेकिन ये का ले अच्छा से दिखत नहीं बे, पास में जाके देखतेन त थोकन बढ़िया दिखतीस। हाँ बच्चू, तैं ठीक कहत हस, पास में जाके देखतेन, उहू मन तो भागत नहीं है, कठवाए बैठे हवय। वाह ले बच्चू मियाँ, मोला तो लगती कि वो दोनों हिरन डौकी डौका होती। अब हाँ, हाँ गा हबीबी, तैं सही कहत हस, उसने महूँ लागत हे। क्या पता उसका डौकी प्रेग्नेंट होगी तो, इसीलिए वो दोनों कठवाए बैठी है। हाँ, हाँ, उसने होही। काबर कि बीच जंगल में तो जानवर मन के घर रथे। लेकिन ना, तीर में जाके देखे ओक मन नहीं लागत हे, डर लागत हे। का पता भूसन दिही ता तीर में जाबो ता। अरे अच्छू बच्चू भैया, ए जगह आके देखा, हिरन मन ह चिन्हारू कस लागत हे। साला बारूद, तैं तो सबेच कोई ला चिन्हात हस। आदमी थोड़े हे वो जो कि चिन्हाबे तैं हा। पहले ए जगह आके तो देखा, तेकर बाद पता चल जाही तुहू मन चिन्हारिहा ओला। वाह अल्लाह बारूद मियाँ, रुको, वही जगह पे आके मैं भी देखेगी। वाह अल्लाह बच्चू मियाँ, इधर आके देखती रे बाबा तुम भी। ये तो हिरन नहीं होती, ये तो कुछ और ही होती। का कहे, हिरन नो हे आने कछु हे? रुक तो हमू मन देखन। दादा, ये तो हिरन नो हरे, पूरा खतरा हे। बीच जंगल में मजा आ जाथे ना हई। हाँ, हाँ, अत्ती मजा आथे महू ला। कतका दिन में आए हस मिले बा। मैं कतका तरसत रहे तोर से मिले बा। तोर सुरता में मैं एक ठा गाना घलो बना डारे हाँ। हे, का कहे, सही में गाना बना डारे, लेन तैं गा के बता। हाँ हो ना, ले ना गात हाँ, लेकिन सुनबे त हाँसबे मत। हाँ, हाँ, नहीं हाँसों रे। ले त सुन। तोर सुरता रे, काबर आथे मोला राजा रे, आथे मोला राजा रे। हाँ, दाल सिरा गे होही, तुँहर घर में चना भी नहीं होही। तेकरे सेती काय साग रांधा कहिके मोरे सुरता आवत होही ना। हाँ, तोर सुरता रे, काबर आथे मोरे दार वाला, काबर आथे मोरे राजा ना। दादा, देखत हस रे अच्छू, एमन तो पूरा जंगल में मंगल कर देथे। अउ देखत हस साले दार वाला ला कइसे टूरी ला अपन गोदी में बैठारे हे। वाह अल्लाह मियाँ, दार वाला को तो देखो, पूरा जन्नत का सैर कर रही है वो। चुपचाप रहा, चुपचाप रहा, वो का का करथे ते देखथन चला। अब ये साला करिया काका कहाँ गे हे बे बच्चू? दिखबे नहीं करत हे साले ह, कहाँ हे ता? हाँ, ये करा ले मैं ह हिरन ला देखत हँव, ओकर पिच्छू ह दिखत हे मस्त। जैसे ही मौका मिलिस, भाला में फेंक के मारिहा हिरन ला। हाँ, पीके हरों मैं ह पीके, दारू वाला मैं ह पीके। ये बवाल करहूँ रे मैं ह आज जंगल में धमाल करहूँ ना। हाँ? फेर ये दे का हो तोला, तोर मुँह काबर फूल गे? आज के बाद तैं कभू मोला मिले मत आबे। ये दे तो दसने गोठ ह मोला नहीं सकाय। का होगे तेला बताना नहीं हे, मुँह ला बस फुलो के बैठे हस। बताबे ता तो जानिया मैं हा, तभे तो मनाहा तोला। तैं मोला प्यार नहीं करस, एको कनिक मोला टाइम नहीं देस। ना फोन में गोठियावस, ना मैसेज के रिप्लाई करस। अरे त तैं तो जानते हस कि अब मैं अपन बिजनेस ला थोड़ा बढ़ा चुके हँव। दार के संग में अब मैं साबुन, पापड़, झोला, सर्फ, झुनगा, चना, अगरबत्ती अउ कछु कछु सामान बेचे के चालू कर दे हँव। अउ थोक थाक एको घंटा टाइम बच जाथे ना, त लोहा टीना के बदली लेथँव, गुलाब ला चिपी देथँव। तैं दार बेचे आथस अउ गाना चलाथस, ते गाना ह तो मस्त लागथे। त जसने दार बेचे वाला गाना बनवाए हस, त उसने कबाड़ी वाला गाना बनवाए हस कि नहीं? हाँ, हाँ, कबाड़ी दुकान वाला गाना भी बनवाए हँव। लेन तैं गा के नहीं सुनास? हाँ, लेन त सुनात हँव। लोहा अउ प्लास्टिक के गुलाब ला चिहे, पुस्तक अउ कॉपी के आलू बल्दी हे। कछु मैं करा ये मोर मर्जी हे, आना गोठाले त मोला नोनी रे, आ, मोला नोनी रे, ओ। ये गाना अच्छा नहीं लागिस। ले, ले ना, एक दार बेचे वाला गाना गान तोर। हव ना, तैं कबे तीसरा गाना मोर रानी। ये, हाँ, आगे, आगे मैं दार बेचोइया, लेला, लेला गा दीदी भैया, खैरी चना हवे सबले बढ़िया, लाने हवंव दीदी तोर बर, वो, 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 वो। आवा राहेर दार, उरीद दार, खैरी चना, मटर चना, झुनगा, साबुन सर्फ हे। दे 2 किलो उरीद दार पैक कर, जंगल म बरा बना के खाबो। बीच जंगल म कोन दार लिही रे, करिया दार वाला? अब तुमन का करे आए हा? साले दार वाला, तैं हा तो बीच जंगल म दार बेचत हस, तोला बिसाए हन कइसे रे चूही? वाह ले मियाँ दाल वाला, तुम्हारा दाल बेचने का लोकेशन तो बहुत ही खतरा होती। अउ त दाल वाला, तोर करा दाल बढ़िया बेचाथे कि नहीं? एको झन कोलिया भालू आइस कि नहीं तोर दाल बिसाए बर? अउ दार वाला, ये नया वर्कर घलो रखे हस का? अरे नहीं यार, तू उसना बात तो हे, मैं ना दाल बेचे आए जंगल म, त ए टुरी हा बिसाए आइस मोर जगह। हाँ हो भैया, हाँ हो, महूँ ह दार बिसाए रहें एकर करा। ये साले अच्छू बच्चू मन तो हिरन मन जगह पहुंच गे। हाँ? लगथे साले मन बिस्कार के भगवान मत दिही। ओकर ले पहिली मैं ए मन ला भाला म फेंक के मार देथंव, ताकि हिरन मन भागे मत सके। जय बजरंग बली। दादा, काय काय गे मोर पोंद मा? आवन बे, अच्छू बच्चू, देखे काय काय गे तेला। हे, पर गे कस लागत हे रे, हिरन ला पर गे। जात हों आज गांव म बेचहूं, पूरा माला माल हो जाहूं। तेकर दाई 15-20 किलो मांस तो टूटबेच करही। काबर कि जब्बर हिरन ए कस लागत हे। हे, संगी हो, तुमन टेंशन मत लेवा, तुमन ला एकक मले साग मिलही। पीके हवंव मैं ह पीके, एमडी वाला मैं ह पीके, ए बवाल करहव रे डीजे म धमाल करहव ना, ए बवाल करहव। अबे दार वाला, या तो भाला हे रे, अउ कोन मारे त पूरा टप्पो टप घुसे तोर पोनेच म। निकाला नहीं जल्दी अच्छू बच्चू, अत्ती पिरात हे। हाँ, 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 निकालत हन यार दार वाला। वाह ले अच्छू बच्चू मियाँ, मेरे को तो लगती है कि आसपास में कोई कबीला वाला होगी जो जानवरों के साथ साथ इंसान लोगों का भी मांस खाती है, इसीलिए वो दाल वाला को अपना शिकार बनाया होगा। चलो मियाँ, जल्दी से यहाँ से भगते हैं, वरना हम लोग भी उसका शिकार बन जाएगी। हे, सही कहत हस का गा हबीबी? ओ कबीला वाला मन हा आदमी मन ला मार के खा देथे। अरे हव रे बारूद मियाँ। दादा, चला हमू मन भागबो तय करा ले। अरे मोला छोड़ के मत जावा यार। अत्ती पिरात हे, जल्दी निकाला नहीं अच्छू बच्चू। अरे दार वाला, तैं हमन के हाथे टेंशन मत ले। चल रे अच्छू, जल्दी निकाल ओकर भाला ला। हाँ, हाँ, ठीक हे, निकालत हंव। रुक जा, डोला के निकालत हंव। नहीं यार अच्छू, नहीं, उसना मत कर बे, अत्ती पिराही। एके घाव अब्बक ले झिक के निकाल। साला दार वाला, एके घाव अब्बक ले कइसे निकलही? अब्बक ले झिके ना, त जतका पीछू करिया दिखत हे ना, ओतका सब लाल हो जाही। तोर पीछू के जतका गुदा ओतका निकल जाही, अउ आँखी कान सफ्फा झिका जाही। अरे अच्छू, त असना धीरे धीरे उलाय वाला निकालबे, तेकर पिरा म तो मैं मर जाहां। ले चल तबे, हब्बक ले खींच के निकालत हंव। जय भल्लाल देव। निकल गे का भाई अच्छू, निकल गे का? अबे साले दार वाला, ये तो टस मस नहीं होथे रे। का कहे, टस मस नहीं होथे ये दादा? बे अच्छू। चला बे, तेकर दार वाला ल छोड़ देथन, चलबो। नी तो कबीला वाला मन आही ना, त हमू मन ला धर डारही एकर संग मा। अरे नहीं यार गोल्डी, अइसने करिहा तुमन अपन संगी साथी संग? ये रे दोस्ती, साला हो पूरा उधारी बाई चलाथा तुमन के दार वाला राशन सामान ला। अरे दार वाला, तैं चिंता मत कर, ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, लेकिन तोला एक ठा काम करे बर लागही। आज के बाद जब भी हमन तोर जगह दार बिसाबो, त तोला एक पौवा दार किलो पीछे फ्री म देहे बर लागही। अरे यार बाबू, तैं खाली एक पौवा दार कहत हस। तैं एक पौवा दार बिसाबे त मोर लूना ला फ्री म ले जाबे चलाए बा। बस कसो करके तुमन ए जगह ले मोला सही सलामत बाहर निकाल देवा भाई। अउ साले दार वाला बने मर, टूरी के चक्कर म जंगल म मिले आए रहेस, साला नकटा कुटहा। अरे यार बच्चू, तुमन कछु कर लेवा, लेकिन मोला जल्दी निकाला भाई ये जगह ले। साला दार वाला, मुंह ला बंद करके चुपचाप रही, नहीं तो ज्यादा चपर चैया करबे ना, त एक लात दिहां भाला ला, कति कोति निकलही तेला जान डारबे। कहाँ गे बे हिरन हा, कहाँ गे रे? का हो साला दतला, कोन से हिरन के बारे में बात करत हस? अबे वही हिरन के बात करत हंव, जेकर आगू म तुमन खड़े रहा। ओला मैं हा बड़ पेड़ म चघ के भाला म फेंक के मारे हंव। का कहे, वो भाला म फेंक के तैं हा मारे हस? हाँ रहिसे, दार वाला रहिसे। अउ ओके पोंद म आके गड़े हे तोर भाला हा। का कहे, दार वाला पोंद म गड़े हे भाला हा? हाँ हो साला करिया। दादा, ओला मैं हीरा निकल के मार दे हे। त ये साले दार वाला एती काय करे आय रहिसे? हमन तो खैर एती लाशा खोजत रहेन, लेकिन ये साले दार वाला ए करा काय करत रहिसे? अरे यार काका, ये दार वाला ना अपन दार वाली ला मिले आय रहिसे। अउ हमन दुरिहा ले देखेन ना, त ई मन दोनों कोई हिरन कस दिखत रहिसे। हाँ? दादा, मैं हिरन कस ई मन ला मार पारे। अरे यार, अच्छू बच्चू जल्दी निकाला ना भाई, अत्ती पिरात हे। अउ यार करिया काका, तोर भाला म जंग थोड़ी ना लगे रहिसे। अगर जंग लगे रहिसे त मोर पिछवाड़ा का सफा खिया जाही। हाँ? अरे यार दार वाला, ये तो हमन से निकलत नइ हे। मोला त लगथे तोला डॉक्टर झटका करा जाए बर लागही। अबे साले गधा अच्छू, निकाले नइ सकत हस ओला। हट दोती, बाबू रे, जेकर लाठी तेकरे भैंस। अगर भाला मोरे त मोरे से निकलही, कतको मेहनत कर लेव तुमन हा। घुस दोती, निकालन दे मोला। हाँ? हाँ, हाँ भाई, अच्छू जा, ए करिया ल निकालन दे। धर बे करिया साले, निकाल तहीं हा। हाँ, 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 टोकरा ले। धीरे धीरे निकालबे काका, अत्ती पिरात हे। अरे मैं निकालिया ना, त तोला पता तक नइ चले। बाबू रे, हमर बबा मन के जमाना म ना, आदमी मन कांटा गड़ जाए, त ओला सबरी म खोदर के निकालन। तभो ले जेकर गोड़ म कांटा गड़े रहे ना, तेला कुछ फरक नइ पड़े। उसने उसने टेक्निक हरे हमर खानदानी खून म। हाँ, त ले आ करिया काका, उसने टेक्निक से निकालबे बढ़िया। हाँ, हाँ, ले निकालत हँव। जय माहिष्मती। साला करिया, तैं तो दार वाला ला सफा अजमाइश बधारे हस। उतार साला करिया, अउ देखत हस ओला। अब हाँ, हाँ, उतारत हँव, उतारत हँव। वाह अल्लाह मियाँ, मेरे को तो लगता है कि भाला दाल वाला के अंदर में और ज्यादा घुस गई होगी। ए साले करिया काका के चक्कर में रही ना, त आदमी अपन जान से हाथ धो डालही। मियाँ, ऐसा करते हैं, मेरे को तो लगता है कि वो भाला हम लोगों से नहीं निकलेगा, तो दाल वाला को डॉक्टर झटका के पास लेकर चले जाते हैं। हाँ गा हबीबी, तैं ठीक कहत हस। बे गोल्डी, जा तैं हा दाल वाला ला लेके डॉक्टर झटका जगह, हमन लाशा निकालत हन। हाँ, हाँ, ठीक है। चल यार दाल वाला, असने कोंघरे कोंघरे। चला यार बच्चू भाई, हमन लाशा निकालबो। हाँ, हाँ, चला। अबे अच्छू बच्चू, ई करा के लाशा ला निकालबो कहत हस का रे? हाँ हो बे करिया। लेकिन बच्चू भैया, ए करा के पेड़ म तो ज्यादा कन लाशा नइ हे। लेवा भाई, ये तुमन ई जगह के निकाला, हमन करिया दूनों ओती जात हन। हाँ ठीक है, लेकिन ज्यादा दूरिहा के मा मत जाहा। हाँ हो बे बच्चू, दो करा के बम्बरी पेड़ में जाबो। हाँ लेवा चला ठीक है, हमू मन ए करा के निकाल के तुमन करा आबो। चल काका, चल, चल, ओती जाबो। चल बे चूचा, चल, जल्दी चल, अब लाशा निकाले बर पेड़ मा। ई पेड़ के लाशा मन ला निकालबो बे बारूद। लेकिन ए पेड़ मन मा तो लाशा दिखबे नइ करत काका, त कति ला निकालबो? लेकिन अभीचे तो ये पेड़ मा मैं देख के गे रहें त बड़ अकन लाशा रहिसे। ओही नाम से तोला ई कोती निकालबो कके बलाए हँव मैं हा। अंते आने पेड़ मा देखे होबे काका, ए पेड़ मा तो दिखबे नइ करत हे। नहीं बे बारूद, इस पेड़ मन हरे। वो दे देख, लाशा चटके रहिस तेकर निशान दिखत हे। मोला त लगथे करा के लाशा कोनो निकाल के ले घले हे। कोन अबे साला हो, ए जगह के लाशा ला निकाल के ले घले हा? अभीचे 2 मिनट पहिली ए जगह के लाशा ला देख के हमन हा गे रहेन। अउ तुमन कोन अबे साला हो, ए जगह के लाशा ला निकाल के भाग गया? कोन अबे साला हो, हमन के लाशा ला दे दो चुपचाप। कोन अस रे साला कर बोंगवा? मैं खाए हँव लाशा ला, काय करबे त कर। त साले बेंदरा, हमन के लाशा ला देख आप खाबे। चुपचाप दे दे लाशा ला। नइ पावा लाशा ला। जावा 1 घंटा बाद आहा, मैं हागिहा ना तब तक मिल जाही। हाँ? साला बेंदरा, ज्यादा कचर कइया मत कर, अउ दे दे चुपचाप हमन के लाशा ला। नइ देवा, जावा काय करिहा त कर लेवा। त साला तैं का खाबे हमन के लाशा ला? चुपचाप सीधा से दे दे हमन के लाशा ला, नइ त ई भाला म फेंक के मारिहा ना त मरिच जाबे। साला हो, मोला भाला म फेंक के मारबो कहत हस रे, रुका बतात हँव तुमन ला। ए चन्नू बट्टू सब एती आवा तो रे, ये करिया टूरा मोला भाला म फेंक के मारिहा कहत हे। अबे साला, कोन ला मारिहा कहत हस रे भाला म? साला हमन मारबो ना, त पुलिस वाला जगह जाके FIR दर्ज नइ करवा सकस। अउ तैं हमन ला मारबे ना, त हमन जाके पुलिस थाना म केस करबो, त तोला फांसी हो जाही। साला बेंदरा हो, ज्यादा कचर कइया करिहा ना, त शिकारी वाला मन ला बला के तुमन ला चिड़ियाघर म बंद करवा देबो। तुमन ला रापटे रापट मार नइ खाना हे ना, त चुपचाप भाग जावा ए करा ले। नहीं तो खल्ली फटक के मारबो। हाँ? छी। मारा भैया, ये टूरा मन ला मारा। का होगे बे ढोलू भोलू तुमन ला रे? अउ अतका दिन ले कहाँ रहा, दिखाई नहीं देत रहा? हाँ, हाँ, अतका दिन ले कहाँ चल दे रहा बे? हमन कतका लासा खाय बर फिफियात रहेन। हाँ? हमन ला ना भैया, ये टूरा मन ह डब्बा में भर के राखे रहिसे। अउ ना बाजार में बेचबो कहत रहिसे। अबे साला हो, तुई मन हरा, ये झिंगरा मन ला डब्बा में भर के रखे रहा। तो का कहे, ये मन वही झिंगरा हे, जे मन ला माचिस के डब्बा में बंद करके रखे रहेन हमन हा। हाँ, हमन वही आन। जेला ये करिया टूरा अतार के खा दहा कहत रहिसे। अबे साला हो, हमन के संगी मन ला काबर भर के राखे रहा डब्बा में? साला बेंदरा। ठीक हे, का करबे कर। जादा करिहे ना बाबू रे, त तुहू मन ला पिंजरा में भर के चिड़िया घर में बंद करवा दहा। अउ चला बे साला झिंगरा हो, तुहू मन चुपचाप दू तसला कर लासा फोड़ देवा, नहीं तो ये दारी ना माचिस के डब्बा में भर के सीधा नदिया नहीं तो खदान में फेंक दहा। साला तह कोला धमकी देथस रे? हमी मन के जंगल में आके हमी मन ला डरवाथस। रुक तोर पुर गे। चला तो रे चंदू बट्टू, फुल पिटबो, खखोल देबो एमन ला आज।